त ए देखो संगवारी हो, जो जो मन मतलब भगवान ला नहीं मानत होही, ओमन ये दृश्य ला देख के भगवान ला माने बर चालू कर दी। काबर कि ये कोई इत्तेफाक नहीं हो सके कि 5 दिवस के भोलेनाथ के कथा में, मतलब देखो इतना बड़े इत्तेफाक कि नांग देवता स्वयं आहे। अब वो नांग देवता हरे कि भोलेनाथ स्वयं नांग देवता के रूप में आहे, वो तो भगवान ही जानही। लेकिन इतना अद्भुत चमत्कार ला देख के पूरा जनता में हाहाकार मच गे रहिस हे। अउ मतलब मत पूछो कि मतलब वाकई भगवान हे इस बात में। मत करो, पागल हो क्या? जाने दो यार उसको। काट लेगा किसी को। टच मत करो, भड़क जाएगा। अब टच मत करना कोई, कोई टच मत करना, जाने दो उसको, जाने दो, एक खाली करो, एक। नांग हे, नांग हे। काट लेगा भी किसी को। जय जोहार संगवारी हो, मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हों। त देख सकत हो संगवारी हो आप मन कि कतना ज्यादा भीड़ हे। अउ अभी बजत हे सुबह के 3, नहीं सॉरी 4, हमन 3 बजे उठे रहेन अउ अभी 4 बजे यहाँ पहुँचे हन। त मोर साथ पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो, मैं आप मन ला पल पल के सूचना देते रहूँ। तो चलो आगे व्लॉग। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ए हरे सुबह 4 बजे के दृश्य। आप मन देखो, सुबह 4 बजत हे अउ इतना ज्यादा भीड़ हो गे रहिस हे, तो आप मन तो पूछो ही मत। हमन भी सुबह 3 बजे से नहाए धोए हन, ओकर बाद 4 बजे तक नहाए धोए हन। ओकर बाद ए देखो, हमन भी आके भीड़ में मतलब बैठे हन, जगह खोजेन, देखथन त इतना भीड़ हो चुके रहिस हे कि हमन ला बैठे बर भी जगह नहीं मिले रहिस हे। बड़ा मुश्किल से हमन ला बैठे बर जगह मिलिस। अउ ये देखो, सब कोई उंघाए उंघाए दिखत हे। ये मोर नानी हरे संगवारी हो, जो कि हरसू ल पा के बैठे हुए हे। ये मोर नानी हरे। ये देखो, हरसू कितना क्यूट दिखत हे, वो भी शिव महापुराण सुने बर सुबह 3 बजे से उठ गे हे बेचारा बच्चा भी मोर चक्कर में। तो संगवारी हो, ये अद्भुत नजारा देख के, इतना जन सैलाब देख के तो मन इतना खुशी से गदगद हो गे रहिस हे, पूछो मत। ए मोर मामी हरे, जो कुछ कुछ मतलब खाए के पकड़े रहिस हे, तो पंडित जी के आए के पहली नाश्ता वास्ता कर लेथन करके नाश्ता करत रहिस हे। मैं पोहा खा रही हूँ। बोल, क्या खा रही है परी? पोहा खा रही है। ए देख, आओ ज्योति, ए ज्योति, आओ। हो, अब ला, मैं तो ऐसे ले लेती हूँ। ले ना। तोर नहीं आए रहिस, ले ना। तेहू बोल दे ना, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। कैसे लागत हे वो? बढ़िया। फाइनली, जेकर इतना घंटा से इंतजार रहिस हे, यानी कि पंडित जी के, कि कब पंडित जी आए अउ अपन श्रीमुख से शिव महापुराण कथा ला सुनाए, ताकि हमन ला भी सुन के बहुत आनंद लगे। तो फाइनली चालू होइस हे अउ हमर मन के जी ला राहत मिलिस हे, काबर कि 3 घंटा के कथा सुने बर हमन पिछले 5 घंटा से मतलब वेट करत रहेन, घर से निकल के आ रहेन। अउ ये देखो संगवारी हो, सुबह सुबह के दृश्य, इतना भीड़ अउ इतना पब्लिक पंडाल के अंदर दिखत हे ना, ओखर से कहीं गुना डबल अउ तिबल पंडाल के बाहर खड़े हे संगवारी हो। इतना मतलब मन ह खुशी से झूम उठिस हे ना, ये सब देख के कि मैं बता ही नहीं सकूँ। देखो आप मन भी आगे कहाँ मतलब। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। पंडित जी के हर एक भजन में सब कोई उठ के झूमे लागत रहिस हे, भजन में नाचे लागत रहिस हे। तो आप मन देखो संगवारी हो, ये हर्षू के पापा हे, ये हर्षू हरे, जात हे, और सब कोई उठ के मतलब भजन में एकदम नाचे। इधर मुँह करना, इधर, इधर, इधर। परी पोज दे। नाच दे, तू भी नाच दे।